सत री भराई हुई है, जिके बस मोती रे माथे जिम्मेदारी ऊपर जिम्मेदारी आवे। हमें सत रे माथे खोडा करया कोनी, जद कहे के सत है जको पूठे लारो। जद फलाणा जी ना काई काई हुआ, काया फलाणो जी के खोडा बिना ही सत वो पाके, हाँ, जिको बोले जिको के खोडा नी बनाए तो सत है। जद म्हाने ए बात समझ में आई है कि फलाणो जी नको बात माने, नको मजूर लगावे, नको खुद ठाए दे म्हाने। जद मैं खुद ही कट्टा ले अम्बिया धूड़ लेर आया। धूड़ ले तो आया, लाए नाकी भी दुकान रे आगे, घर धके सीमेंट रो कट्टो ही ज्यों त्यों करे लेर आया, पण हमें सत रे माथे साड़नो ए हेंगो मोटी देणो भी के सत माथे कुण चढ़े न कुण एती बकटिया ऊंचा। जिको लुगाई है धणिया रे भाग्यशाली हुआ रे, धणी मकान बण बणाए करेन तैयार करेन दे, मैं बैठो जाए तो बैठते दोरे, ए तो खून पसीनो करेन खुद ही ठाणो पड़े, जदे जाए मैं बहन नो टाइम बात कोनी भाई, फलाणा जी कोई दोष कोनी, ओ काम में जावे, पण काम में जावे तो मजूर तो लगाए, ओ कोनी लगावे, ये बात रे चक्कर में मारी मिट्टी पलीत होए। भाइयो, थाने वीडियो दावे जदे थे चैनल ना कर दियो फॉलो। जय श्री राम बोलो।